चार संत समाज के बीच में उल्टा सीधा बोल दिही करके ना, अरे मोला बहुत डर डर से लगत रहिस मोर भाई। लेकिन तैं तो वाजिब में सच बात बोले ललेश्वर, तैं काम करथन भाई। ये मानव के जीवन के चांदनी तो केवल ये संसार के चार दिन के होथे जी, है ना? फेर अंधियारी रात। ओकर बाद फेर वही अंधियारी के अंधियारी रात हे मोर भाई। एकर नाम से ना आज मोर मन काय कहाथे जानथस? का भैया? कि हे मन, तैं आज हरि के भजन कर कहाथे, काबर कि आज ये दुखमय भव सागर ले ये तोर पापी चोला कुछ, अरे, उबर जाही कहाथे मोर भाई। तो चल, इही धरती माता में यार जनम लेके आए हवन भाई, त कतेक सुघर हमला तीनों भाई ला अवसर मिले हे। तो चल, इही धरती माता के साथे साथ हरे जम्मो देवी देवता ला स्मरण करके भैया अपन ये जीवन के उद्धार करना हे मोर भाई। चलो भैया। चलो। सरर सरर चले पुरवैया, सरर सरर चले पुरवैया, अज झूमे नाचे मनी मोरा। झूमे नाचे मनी मोरा। अब्बड़ सुंदर लागे मोला धरती दाई के कोरा। अब्बड़ सुंदर लागे मोला धरती दाई के कोरा। सर सर चले पुरवैया। सर सर चले पुरवैया, सर सर चले पुरवैया, झूमे नाचे मनी मोरा। अब्बड़ सुघर लागे मोला धरती दाई के कोरा। अब्बड़ सुघर लागे मोला धरती दाई के कोरा। ये धरती म सोना उपजे, ये धरती म हीरा, ये धरती म हीरा भैया, ये धरती म हीरा, ये धरती म हीरा संगी, ये धरती म हीरा, ये धरती म अन्न उपजे, हरे सबके पीरा, हरे सबके पीरा भैया, हरे सबके पीरा, हरे सबके पीरा संगी, हरे सबके पीरा। भैया ललेश्वर, का बात है बड़े भैया? आज ये धरती माता मा सोना उपजे ता ये धरती माता मा हीरा। हीरा। ये धरती मा अन्न उपजे ता हरे सबके पीरा। पीरा भाई, है ना? आज धरती माता, अरे हम सबके बीच में कितना महान है मोर भैया, महान है भैया। है ना? आज धरती माता में हमन देख, अरे नाना प्रकार के फसल उपजा के भाई अपन के पेट के जीवन यापन करत हन मोर भाई। करत हन भैया। एकर साथे साथ भाई अपन के परिवार के घलो जीवन यापन होवत हे जी, है ना? अब आज धरती माता में अरे लोगन नाना प्रकार के महल अटारी बंगला गाड़ी, अरे अइसन का चीज नहीं करत हे भाई, जेन के धरती माता अरे काकर भार बोझा नहीं सहे हवे मोर भैया। तो आज देख धरती माता हम सबके बीच में अरे कितना महान है ललेश्वर। सही बात है। एक काम कर भाई, तो धरती माता के नाम से एक बार अरे जोरदार ताली के साथ जयकारा होना चाहिए भाई। चलो दीदी हो, ठंडा लागत होही तो गर्मी प्रदान करना है। जे धरती में हम जन्म लेके आए हन, वही धरती माता के नाम से जय हो जाए। प्रेम से बोलो धरती मैया की जय हो। प्रेम से बोल विश्वकर्मा भगवान की जय हो। प्रेम से बोल शेरवाली मैया की जय हो। ये धरती म सोना उपजे, अउ ये धरती में हीरा ग भैया, अउ ये धरती में हीरा ग संगी, अउ ये धरती में हीरा। अब्बड़ सुघर लागे मोला धरती दाई के कोरा, अब्बड़ सुघर लागे मोला धरती दाई के कोरा, अब्बड़ सुघर लागे मोला धरती दाई के कोरा। बड़ी सुघर लागे मोला धरती दाई के कोरा, बड़ी सुघर लागे मोला धरती दाई के कोरा। अबे ओ फूलदाई। Hello, hello, hello. Hello, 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 hello. आई हो। जागी जननी दुर्गा महारानी, महिमा अगमी अपार। महिमा अगमी अपार भवानी, महिमा अगमी जग जननी दुर्गा महारानी, महिमा अगमी अपार हो। जग जननी दुर्गा महारानी, महिमा अगमी अपार हो। महिमा अगमी अपार भवानी, महिमा अगमी अपार। महिमा अगमी अपार भवानी, महिमा अगमी अपार। अरे ए झंडी मुंडी। काय लाले सर? ते कहते भिंभोरा म खुसरे हरे। चुप बे। काय देखत हरे? भिंभोरा में खुसरे के तरी में हो, मुड़िया नीचे में हे कहिके। काय देखत हव ओकर? मुड़ी ह नीचे में हे कहिके देखत हंव ललित सर। एती आ तो। काय? ये जतका दीदी बहिनी मन ला देख तो, इकर मन के मुड़ी खाल्हे तनी हे कि ऊपर तनी? तरीच में रहिथे गा। हैं? देखांव का? कैसे? या। वाह रे। अच्छा मंत्र जानथे यहू ह। खाल्हे तनी मुड़ी ला बोजाथे अउ टांगाथे गोड़ ला। ए ललित सर। देख, कते तनी दीदी मन के मुड़ी ह? दीदी बहिनी के सब ऊपर में हे गा। हाँ, त फेर कैसे खाल्हे ल देखत रहे? भूल चूक होइस होही त मोला क्षमा कर देबे ललित सर। तोला छेना करहूँ। तोर छोटे भाई हंव ललित सर। हाँ, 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 हाँ। ए ललेश्वर, ओए। सुनत हस भाई? ओए। अरे गजब के बात हे यार। कैसे? अउ अतना दिन बाद कसम से यार, इससे पहले मैं अइसन आवाज नहीं सुने रहेंव मोर भाई। तोर जिंदगी में कभू नहीं कभू नहीं सुने रहेंव मोर भाई। हे भगवान। सुनत हस भाई? ओए। अरे मैं समय देखेंव भैया, रात के 12 बजे हवे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। अरे 12 बजे हे रात। माई लोगन के जा। जा। कुकुर सही बोली। अबे! कुकुर सही बोली, कोयली जैसे बोली बोल बाबू भाई। कोयली जैसी बोली बोलत आथे। कोयली जैसे बोली बोलत आथे। सुनत हस ललेश्वर? ओए। अरे ओकर आवाज में अइसन का जादू हे भाई? अरे ओकर आवाज ला सुन के ना मैं पूरा बेताब हो गे हंव मोर भाई। मतलब ते ओकर आवाज ला सुन के बइहा पगला हो जात। हाँ, वइसने समझ मोर भाई। हे भैया। काश मिल जातिस का, काश पा जातेंव का, अइसने मतलब मोर मन ह बेचैनी हो जात हे मोर भाई। ते ह, मैं ह, महू उसने व्याकुल हो जात हंव भैया। मतलब तोरो प्रॉब्लम सेम हे भाई? तोरो सेम प्रॉब्लम हे उसने। अच्छा, अच्छा। हाँ। त एक काम कर भाई। कैसे? वो कोन हरे, न जाने कहाँ ले आत हे अउ कहाँ तक जात हे, हैं? अउ न जाने अतका ओकर अंदर में का दुख तकलीफ पड़े हे मोर भाई, जेन रात के 12 बजे माता सती के बिनती अर्जी करत, अरे इही उत्ती टहल ले आवत हे मोर भाई। त मोला जाए लागही। तोला जा, थोड़ा पता लगा का ना मोर भाई। अच्छा, ठीक, ठीक। लेकिन भैया, मैं एक डरपोकना मोह हूँ। अरे मोर रहा ले ते बेफिकर रह मोर भाई। ऊंच नीच हो जाही, दौड़त आबे बने रोगहा के डाल धर के। ठीक हे भाई, जा। चल, देखत हस ए भैया ला, ओ माई लोगन ला, ओकर गीत गोविंद ला सुनिस तहाँ बइहा पगला हो जात हे। ए माई लोगन ला तो ओकर बोली अतका सुग्घर हे, तो ओकर ओह कतका होही। अबे ए, का हरे? ओकर दिल, दिल, दिल कतका सुग्घर होही। अब महू शादी बर बिहाव नी होय हों, चलो माई लोगन सन में मोला जाना हे, बढ़िया होही तो शादी के सेटअप रचाना हे। चल, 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 ठीक, ठीक। तोरे छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे। रे! छुनुर छुनुर पैरी के बोली नीक लागे। मया दे दे रे मयारू। हो। मया दे दे रे मयारू, तोर बोली नीक लागे, तोर बोली नीक लागे। या! अरे, क्या डिजाइनिंग साड़ी है, आल पाल दिखत हे, एती ले ओती। पतली हे कमरिया, कमरिया में करधनिया। अरे, इतना स्मार्ट, ब्यूटीफुल माई लोगन, मतलब लेडीज, माने डौकी लोग। रहा, रहा। होलो, होलो। ए, ए, टूरा, तैं ओकर करा जाके का हे, होलो, होलो, समझ गई? मतलब, कैसे टाइप के पूछना हे? कैसे टाइप के पूछना हे? जरा प्यार से, अरे, बात करे कर ना मोर भाई। अच्छा, प्यार से? प्यार से बोले कर जी। अच्छा। हाँ। मोला मस्त लहरा के जाना हे। लहरा के जाना हे। इम्प्रेशन जमा के इम्प्रेशन जाना। पूरा फुल प्रेस जमा के जाना हे भाई। एकदम इमोशनल के साथ बात करना हे, समझ गए? एकदम लहरा के चलना हे। हाँ। इम्प्रेशन लगा के चलना हे। हाँ। अच्छा, ठीक, ठीक। ले चल जा। ए दीदी डौकी। ओहो रे दीदी डौकी वाले। रात रे मैं तोला एक बात पूछथंव साले चंडाल। कैसे? वो न जाने काकर घर के बाई हे, काकर घर के बेटी हे, काकर घर के बहिनी हे रे बैकूफ। ता अपन के दीदी ल डौकी नहीं कहा? हैं? अपन के दीदी ल डौकी कहे रे? पागल नहीं तो। ले जात भैया। जरा इज्जत से बात करना मोर भाई। ये वो नोनी सी। ओहो रे, तैं मार खाबे खाबे भाई, तोरे साथ महूं ला मार खवाबे यार। त नोनी मन के, ए जी। ते देख पूछ, नोनी मन के कते करा सिंग हे रे, पूछ ते दे, ए दे आघू के लइका मन ला पूछ। सत बताहू लइका हो, नोनी मन के सिंग रथे नी, नी रहे के, त उसने मैं पागल। हाँ, ते पागल हरे। होथे ना भांची, होथे ना? देख, हाँ बोलत हे। ए भैया। हाँ। मोला एकन डर लागत हे। अच्छा। अरे 12 बजे हे रात, माई लोगन के जात। जात। कहूँ माई लोगन नी होही, कहूँ टोनही सोधी होही। हाँ, वो तो वाजिब में सही बात हे भाई। कहीं अप्सरा होही। हव, हव, हव। हैं? हव। कहूँ सराप दे दिही तो ओकर अग्नि में जल के नाश हो ए बाबा, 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 हाँ, सही बात ललेश्वर। भैया। हाँ भाई। तेकर ले मैं ह मोर हिसाब से जात हों ओला पता लगाए। अच्छा, अपन हिसाब से? हाँ। मतलब कोई उपाय जानथस ते? हाँ। मैं जानथों, मोर का दिमाग हे। अच्छा, पर एकदम होशियारी से भाई। हाँ, हाँ। ले, ठीक हे। चल, ए माई लोगन तो मन आगे। अब मैं इसने जाहूँ तो वो माई लोगन ला पता लगाए नहीं सकों। तेकर ले अपन भेष ला छुपा के जाथों, बाबा बैरागी के भेष बना लेथों, बाबा जी के। चल, चलथों। ए दे, ए मठ करा परे रहिस हे ये साधु मन के कपड़ा हर, तेला पाए हों, एला पहिर के जहूं तो तोर मामी मन, तोर मामी थोड़े चिन्ही भांची, नी चिन्हे ना इसने में। चल चलथों मैं ह, लेकिन इसने जहूं तो जान डारही, तेकर ले साधु संत मन जैसे बोली बोलथे, उसने बोली बोलत चलथों। जय शंकर, जय शंकर। कांटा गड़े ना कंकड़, कांटा गड़े ना कंकड़। हरे कृष्णा हरे मुरारी, मिले कुंवारी, मिले कुंवारी। हे हनुमान, पट जाए मेरी जान, पट जाए मेरी जान। हरि हरि गोविंद बोल, हे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल, हे मनवा, हरि हरि गोविंद बोल। ए तन के तोर नइये ठिकाना, ए जीव के तोर नइये भरोसा, हिरदय के पट ला तैं खोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। देख, कतका स्मार्ट रेंगत हे। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मुसवा ला तोर भूंज के खाहूं, झन देबे मोला गारी। ओम हरि ओम हरि ओम, ओम नमो नमो पदे पदे। आम मंगल भगवान विष्णु करुणम ध्वजम नमाहनम पदे पदे। ओम नमस्कारम तुभ्यम सर्वदे सर्वांगणास्तम पदे पदे नमः। ये तो साधु के आवाज असन लगथे या। ईमान से बहिनी हो, मैं माता के पूजा करे बर जावत हंव या। अब ये साधु के आवाज ह आवत हे बहिनी हो। ईमान से मैं जथंव या, साधु के दर्शन ल कर लूं बहिनी हो। अई मोर पापी चोला तर जही या। ईमान से मैं जथंव बहिनी हो। ओम हर हर गंगा काशी में, पाप कटे बदमाशी में। ओम हरि ओम पदे पदे नमो नमाहनम श्री विनयम लहाकड़ी दिन पदमनाम। ये दे, ये साधु तपस्या में बैठे। अब कैसे आवाज लगाओ कथंव? अब दर्शन करे बर तो आगे हंव बहिनी हो। आवाज तो लगाए ला पड़ही या। ये महाराज, ये महाराज। ए कन्या! ये ला का होगे भाई? ये काबर भड़क गे कथंव? मैं जप तप को छोड़कर ये दाई। अभी तुरंत सेप्टिक में संडास बैठा हूँ। दादा। मेरे संडास को तूने अधूरा कर दिया। ये दाई। मैं तुझे श्राप देता हूँ। महाराज, वइसन झन करो ना महाराज, मोला अपन बालिका समझ के क्षमा करो महाराज। ए कन्या। हाँ महाराज। अतका कोमल कोमल हाथ गोड़ के कन्या, अतका खूबसूरत दिखत हे तोर चेहरा हा। तोर चेहरा ला देख के मोर शरण में आए तो मैं क्षमा कर देंव। अई सुनत हस महाराज? कइसे कन्या? मैं अइसन कथंव महाराज। कइसे? तुमन कहाँ ले आथो अउ कहाँ जाथो अउ तुँहर का नाम ए कथंव? मोला कहिथो? हाँ। मैं उड़ीसा के नरसिंहनाथ डोंगरी में हाँ। एक महीना ले बिना कपड़ा लत्ता के साधन करे हों, जप तप करे हों। आई। एक महीना मोर साधन पूर्ण होइसे, पूरा होइसे, हाँ। तब ए तरफ में भ्रमण करे बर आत हों कन्या। महाराज। मोर नाम हे ललेश्वर पंडा। हाँ। अउ बढ़िया बढ़िया डोकरी मन ला देखथों त हलात रथों झंडा। दादा, तोर नाम ह बड़ा अलकरहा हरे महाराज। कइसे करबे, हमर दई अउ हमर बुआ धरे हे तो। ये महाराज। हैं? मैं कथंव महाराज। कइसे? हाथ नारी देखथो का कथंव? हाथ नारी ला कहिथो कन्या? हाँ। मैं हर चीज ला देखथों। आई का-का ला महाराज? अभी तुमन कहू ना, हाँ। तुँहर ऊपर ला देख दूहूँ। ये दाई। तुँहर खाल्हे ला देख दूहूँ। दादा। तुँहर बीच ला घलो देख दूहूँ। ओ साधु कन्या। ये काय? हैं? ये काय? जइसे कि तुँहर ये ऊपर मने तुँहर मुड़ कान में कहीं दरद पीरा रही, हाँ। ओला देखथों कन्या, अउ नीचे एमे गोड़ हाथ में कहीं दुख दर्द रही, हाँ। ओकर निवारण करथों कन्या, हाँ। अउ बीच मने पेट में कहीं दुख पीरा रही, वहू ला देख देथों कन्या। आई वइसने कथो महाराज। हव कन्या। ये दे महाराज। कइसे? मोर बहिनी हा बोलत रहिस हावे, ये दे दीदी, कनो करा साधु संत मिल जथिस, त हमन हाथ नारी ल दिखाथन बोल के, मोर बहिनी मन ला मैं बुलावत हों महाराज। तोर अउ बहिनी हे? आई दू झन हावे। बने सुग्घर सुग्घर हे। आई त महाराज। चल तोर दूनों बहिनी ल बला, तीनों सन ला एक साथ निपटाहूँ मैं हा। ले बुलावत हों महाराज। हव। ये पारो, पारो। ए, काय दीदी, का चिल्लात हस दीदी? ये दिया। हाँ दीदी। सुनत हस बहिनी, मैं हा साधु महात्मा के दर्शन ला करे हंव या। ओकर सेती मैं तुमन ला बुलात हूँ बहिनी, मोर साथ में चलव रे, अउ साधु महात्मा के दर्शन ला कर लहू। हाँ दीदी, ले चल ना दीदी। ले चलो या। अजरहा किरहा ठेमना बठवा, तोर नास होथे तोर खटिया। अजरहा किरहा ठेमना बठवा, तोर नास होथे तोर खटिया रेंगे मुर्दा रेंगे। हमला देख के रेंगे मुर्दा रेंगे। हमला देख के सीटी मारत हे। कहाँ रहे करिया ठेंगा? ये दे बहिनी। एती आओ, एती आओ। आई चलो या साधु महात्मा के पाँव ला छू लेबो। हाँ दीदी। ये पाँव परत हन महाराज। खुश रहो, आनंद रहो, सदा हाँकते रहो। ये बहिनी। ए दीदी, ती काबर पाँव पर पर हाँक परत हे दीदी? चला। नहीं, मोर चार झन में फजत्ती करत हस रे। आई महाराज तो कथे दीदी, तोला चिराग दास के। चला। महाराज। का बात हे कन्या? हमला कइसन आशीर्वाद दो महाराज? बढ़िया आशीर्वाद दे हों। कइसे? हमला कइसन आशीर्वाद दो महाराज? बढ़िया आशीर्वाद दे हों। कइसे? देख तो तीनों बहिनी गंगा, जमुना, सरस्वती बरोबर दिखत हो कन्या। हाँ। मैं काय आशीर्वाद दे हों? खुश रहो, आनंद रहो, सदा हाँसते रहो। आई, हमर सुनई हा गलत होगे महाराज। यही तो समझ समझ के फेर कन्या। महाराज। हाँ। अब ये बठवा कोन ए? ये मोर चेला बेटा ए। ओकर नास होय। ए गुरु। हमला देख के तोर चेला बेटा सीटी मारत रहिस। गुरु। काय चेला बेटा? मोला तो अब्बड़ मइया लागत हे इतना, देख एक झन ला सेटिंग करहूं तो क्या लागत हे। ये दाई, ए गुरु। काला, नहीं, रातो साधु महात्मा, काला मइया कथे। मइया, कनिया नहीं कहिके मइया कहाथे। आई, वइसने कहाथे। अभी सिखोत हों एला कन्या। आई। हाँ। ये दे बहिनी। हाँ दीदी। आई साधु महात्मा बर आसन लगा या। हाँ दीदी। ए दीदी, साधु महात्मा, ए दीदी, आसन दीदी। ए दी महाराज, बइठो इमी। ये तुंहर सरकी हे कन्या। हाँ महाराज। एक बात हे कन्या। हाँ। चलो तुमन लाइन लगा के बइठो। ये दी महाराज, तुमन हा साधु महात्मा हरव, तुमन हा नहीं बइठिहव, हमन कइसे बइठ जाबो? मोर एक ठन गोड़ हा थोड़ा फ्रैक्चर हो गे हे कन्या, हाँ। तो मोर बइठई हा नहीं बने। आई तो बइठे लगही हमन ला। चलो तुमन बइठो कन्या। चलो या। हाँ दीदी। जय शंकर जय। मोर करम फाट गे दाई। साधु महात्मा। का बात हे कन्या? ओइसने बइठो महाराज। ये आरा परोस के मन देखही त मोर बारे में का सोचही महाराज? ओमन का सोचही कन्या? ये दे महाराज, थोकिन कपड़ा लत्ता ल संभाल के पहिनो। कइसे करबे कन्या, उम्र के हिसाब से कपड़ा लत्ता घलोक चेत बुध अंते तंते चले जथे। बइठो कन्या। देखो कन्या, सबले पहिली जिंदगी में तुमन कभू भगवान देखे हो? नहीं देखे हन महाराज। भगवान देखहू? हाँ। भगवान देखहू? हाँ। आँखी मूंद के देखाहूँ तुमन ला। आई? तो नाही बहिनी, आँखी ला मूंद देबो, त भगवान ला कइसे देखबो या? एकरा मन में भगवान में लीन हो जाना हे, तब भगवान दिखही। आई, मन में कथो? लेकिन कन्या, हाँ। साफ साफ बताहूँ, आज पूर्णिमा के दिन हे, साधु संत ला। हाँ। तुमन करिया भगवान देखहू कि पंर्रा भगवान? ये दाई? त कस महाराज? हैं? ये करिया भगवान अउ पंर्रा भगवान तक रथे? अभी विश्वकर्मा भगवान माढ़े हे। हाँ। जा ओकर सब्बो ह पंर्रा रथे। आई। गोड़, हाथ, मूड़, कान, ओकर दाढ़ी देखबे तो फक फक ले पंर्रा दिखत रथे। अउ करिया भगवान का हरे? करिया भगवान महादेव, राम भगवान, कृष्ण भगवान। आई, ओमन करिया हे? हव। आई, ये महाराज। कइसे? हम करिया भगवान देखबो दई। करिया भगवान? हाँ। ते काय भगवान? ए दई, मैं अब्बड़ दिन होगे करिया भगवान नहीं देखे हूँ। नहीं देखे, ते काय भगवान देखबे? ओ बिटबिट्टा करिया। फिक्का वाला महाराज। अच्छा ठीक हे कन्या। हाँ। लेकिन तुमन हा इसने अंत मतलब मन में देखहू कि बने छू छू के देखहू? कइसे कथे या? भगवान ला छू भी सकत हन दीदी? आई महाराज? हैं? हमन भगवान ला भी छू सकबो? छू सकथो ओला भगवान ला। ओ छूहूँ दई ओला। ओकर नीचे ऊपर बीच सब ला छू सकथो। मैं तो अल्लार के होत ले छूहूँ या। ते एकदम व्याकुल हस सही लागथे कन्या। आहो महाराज। भगवान देखे बर। हमन बाप पुरखा नहीं देखे हन भगवान। आज देखा दूँ तुमन ला साक्षात। ले महाराज, चल। चलो, लेकिन कुछ पाए बर कुछ खोए लागथे कन्या। हाँ, हाँ महाराज। जइसे जइसे मैं करहूँ, उसने तुमन ला करना पड़ही। हाँ। चलो, ध्यान से मोर तरफ ला देखत रहा कन्या। हाँ। फोकट में भगवान नहीं दिखे, कइसे का बाबा कि दिखथे? चलो, देखत रहा। हरि राम। ये दाई? हरि हरि। ये लोटा ला रे, लोटा ला रे। हरि राम। हरि हरि। साले मोर ला फोर डारबे रे, गोड़ हाथ ला टोर डारबे रे। महाराज, देख तो दई, मैं हा तुहर करलई ला नहीं देख सकत हूँ महाराज। ये लो लोटा में पानी। ओला कइसे करहूँ कन्या? वहाँ दे मेर जाहू महाराज, अउ खलखल ले बहिर भांटा बइठ के आ जाहू। ये बहिर भांटा बइठे के नी होय कन्या। त नहीं, त ये ह का ए? हरे राम, ये राम। त हम सोचेन दई, देख तो ये साधु महात्मा ल बहिर भांटा लागत हे, अई हमन माई लोगिन के जात, हमर करा नहीं बतात हे। ओकरे सेती दई, मैं ह लोटा में पानी ल लाने हंव। ये भगवान भक्ति के साधना हे। अई, त साधना में भी उसने करलई होय लागथे महाराज। महा व्याकुल होबे त भगवान दिखथे। ले महाराज। चलो, चलो कन्या, एकदम व्याकुल से करना है। चलो। हाँ। हरि राम। ये दाई। हरि हरि। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। आहा, मोर तो चुचुआ गे रे। अई कहा महाराज? लार हा। छी, ते जनम के लरहस? मैं बचपना के लरहांव कन्या। ओ, बचपन के लरहाई। ले महाराज, ये दे महाराज। कइसे? मैं अइसे नहीं कहत रही हूँ महाराज। अई तुमन तो साधु संत हरव। हाँ। त हमन ला, तीनों बहिनी ला राम रामायण के बारे में सुना देतेव, तो हमरो पापी चोला ह तर जतिस महाराज। राम रामायण के बात कन्या। हाँ। चलो बैठो कन्या। हाँ। तुमन ला मस्त गंगा मैया के कहानी सुनाहूँ। हाँ। चलो ध्यान से सुनत रहव। हाँ। अजी राम राम कहूँ बारंबारा। कइसे करथस महाराज? तुमन कहानी चालूच नी होए तो नरियाए चालू कर देथो। दाई, अभी बनत में बन गे, हमर हवा पानी ह बंद हो गे रिहिस हावे। नी लागे, मुरई हाबे मोर करा। वइसने करहूँ। चुट दूँ मुँह में। चलो बैठो। राम राम कहूँ बारंबारा, कहानी बताहूँ तुमन ला यारी के बारा। तो सुनत रहव कन्या गंगा मैया के कहानी। प्रेम से बोलो गंगा मैया की जय हो। अजी दिन में बहिनी रात में नारी, अजी दिन में बहिनी रात में नारी, पहात बिहान बने महतारी। तोर नास, नास होथे, मुर्दा रे, आजा रहा, की रहा? हाँ? नहीं, साधु संत हरे दाई, बने राम रामायण के बारे में हमला सुना दिही कहत हों, तो बने महतारी, नहीं, अजरहा किरहा पेट पीरा तोर नास होतिस, संसार में गंगा मैया ला कुंवारी कथे, त वो कइसे महतारी बनिस? तैं नइ जानत हस कन्या। कइसे? गंगा मैया के तीन ठन रूप होथे, जइसे जइसे समय हर ढलत जथे, वइसे वइसे ओकर रूप हर बदलत जथे। जइसे ये कलजुग के ये नारी मन ला देखत हस, तैं हर दिन मान देखबे, काकरो बहिनी, बेटी, काकरो पत्नी ला अपन स्वच्छ निगाह से देखबे, तो दिन में बहिनी के स्वरूप में दिखथे। कइसे? उही ल केहेंव, अजी दिन में बहिनी, रात में नारी। जब जइसे रात हर होथे अउ अपन 16 सिंगार ल चढ़थे, त उही हर रात के नारी बन जथे। अउ पहात बिहान बने महतारी। जइसे ये महतारी मन हर, जइसे कि काकर दू झन लइका हे, काकर तीन झन लइका हे, तो ऊपर वाला ल बिनती करथे, "हे भगवान, मोर लोग लइका ह बने पढ़े लिखे, अच्छा से नौकरी चाकरी करे," कहिके ओला घर परिस्थिति में वो महतारी लोग लइका के बारे में सोचथे। उसने गंगा मैया हे तौन अइसे लहरा लेत रथे, ओमे ते दुनिया के कीचड़ ला डाल दे, दुनिया के गंदगी ला डाल दे, वो सब ला अपन सहन करके रखथे। वो गंगा मैया महतारी हे। हे गंगा मैया, तैं तो दुनिया के भार भरोसा ला सहने वाली हस, तैं जइसे साधु संत आत्मा ला तारे, उसने महूँ ला तार दे, अइसने चोखा माल देवा दे। तोर नास होतिस अजरहा किरहा, ये का चोखा माल हे? ए चोखा माल ला नी समझेव कन्या। नहीं। जइसे गंगा मैया हर ये दुनिया के लोग प्राणी मन ला तारिस, ऋषि मुनि मन ला तारिस, उसने महूँ ला तार दे, काबर महूँ चार जगह आने जाने वाला मन बाल गोपाल हे, दान दक्षिणा महूँ ला देवा दे, कहत हों कन्या। आई दक्षिणा केहे महाराज? हो कन्या। ये दे महाराज, हमर सुनई हा, हमर समझई हा गलत होगे महाराज। हमन तोहर ऊपर महान उठा डारेन, हमन ला क्षमा करो महाराज। अरे क्या माल है? ये दाई, ये बहिनी, ये ला हमन साधु ये कहत हन या? हैं? ये कहाँ के साधु बहिनी? ये तो नहीं हो या साधु। ये तो कोन ए दीदी, छोकरा कस लागथे दीदी, हाँ? आई, ये तो साधु के भेष धारण करके ये हमला ठगे बर आए हे। हाँ दीदी। अजरहा किरहा तोर नास होतिस, वइसने करबे? ते हमला ठगबे? ये का? का होगे भाई? ये कोन ए कथव? इही ला बोलथस वो? हाँ। अरे, ये तो मोर छोटे भाई हरे। तोर छोटे भाई हरे? हाँ। त कस गा, तोर छोटे भाई ला उसने संस्कार दिहस गा? अरे, अइसन का कर डालिस त वो? तोर छोटे भाई ह साधु के भेष ल धारण करके, हाँ, आई मोला ठगे बर आही, त वइसने काम करही गा? रा भाई रा, तैं शांत हो जा भाई, मैं ओ टुरा ला देख लेत हूँ। हाँ। कस रे ललेश्वर? का बात हे भैया? ए भाई, हैं? मैं तोला कहाँ भेजे रहे हूँ? अउ तैं कतना देर के बाद में तैं आत हस मोर भाई? भैया। हाँ। मोला एकन डर लागिस। अच्छा। मैं कथों टोनही टामन कोई अप्सरा होही। हाँ। सराप दे दिही तो ओकर अग्नि में जल के नाश हो जहूँ। हाँ। तेकर ले अपन जो भेष ला छुपा के साधु संत के आत्मा धर रहूं। हाँ। तो मोला साधु संत कहिके सराप नी दे कहिके अपन भेष ला बदल के ओला पता लगाए गे रहेंव। अच्छा, अच्छा। हकीकत में वो कोन नारी हे कहिके, वो छोटे मोटे नारी नहीं होय भैया। अच्छा। वो तो सती नारी हे सही लागथे। भैया ललेश्वर। ओए। अरे वो स्वर्ग के परी हरे, स्वयं सती नारी हे मोर भाई, है ना? एक काम कर भाई। कैसे? तैं जो भी ओला नाना प्रकार के भुरकुटी करे हावस ना, अरे वो तोर सरासर गलती हे मोर भैया। एकर नाम से ना, तैं जा ओ बाई ला तैं माफी मांग ले भाई, जरूर वो बिचारी तोला माफ कर दिही रे। ठीक हे भैया। ले जा। ए आई काय भैया? ए बिचारी। हाँ। सुनत हवव, मैं ह अपन मया के अहंकार में आप मन ला नहीं समझ पाएंव। आप मन के पास जाके जो भी भिसकुटी होएंव, बाय व्याकुल होएंव, मोर जुबान से जो भी अभद्र शब्द निकलिस होही, हाँ, ओकर लिए मैं माफी चाहत हूँ। ये दे भैया, तोला अपन गलती के एहसास होगे ना, मैं भी तोला क्षमा कर देंव गा। पर एक बात हे भैया। का बात हे? ये दे गा, हमन ला भगवान ह मानुष तन के अवतार काबर दे हे भैया? काबर वो? एकर सेती दे हे गा, ताकि हमन एक दूसरे के काम आ सकन भैया। ये दे गा, कोन इंसान आत हे, कोन ह जात हे, हाँ। ओकर हमन ला मदद करना चाहिए भैया। भाईचारा कहिथे ओला। ना कि ओकर साथ म दुर्व्यवहार करना चाहिए गा। हाँ वो। ये दे गा, मैं तो माता के मंदिर पूजा करे बर जावत हूँ भैया। ये भाई लालेश्वर। ओए। देख भाई, अरे आज हमर दोनों भाई के भाग जाग गे मोर भाई। कैसे भैया? काबर जानथस? अरे जेन देवी ले हमन हरे खोजत रहेन, वही देवी सामने हे मोर भाई, है ना? हाँ। चल, इही बाई के पाछू में जाबो, त हमर जीवन के उद्धार होही मोर भाई। गंगा में लहरा ले लेबो। लहरा ले लेबो भैया। चलो भैया। चलो। आई हो। चढ़ा ले बाई, चढ़ा ले वो। जागी जननी दुर्गा महारानी। हरे, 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 हरे। महिमा हे अगमी अपार। जय होय। महिमा हे अगमी अपार भवानी। महिमा हे अगमी अपार। जगी जननी दुर्गा महारानी, महिमा हे अगमी अपार हो। जगी जननी दुर्गा महारानी, महिमा हे अगमी अपार हो। महिमा हे अगमी अपार भवानी, महिमा हे अगमी अपार भवानी, महिमा हे अगमी अपार, महिमा हे अगमी अपार भवानी, महिमा हे अगमी अपार। महिषासुर दानव दल पहुँची, जग मा होगे हाहाकार। महिषासुर दानव दल पहुँचे, जग मा होगे हाहाकार। महिषासुर दानव दल पहुँचे, जग मा होगे हाहाकार। महिषासुर दानव दल पहुँचे, जग मा होगे हाहाकार। भस्मासुर ला भस्म करा के, भस्मासुर ला भस्म करा के, तब तब ले अवतार भवानी, तब तब ले अवतार भवानी, तब तब ले अवतार। देवी दानव नर नारी मुनि जन, देवी दानव नर नारी मुनि जन, कोनो नइ पाए पार, कोनो नइ पाए पार, कोनो नइ पाए पार, कोनो नइ पाए पार। कोनो नइ पाए निपान, कोनो नइ पाए निपान, ओ, कोनो नइ पाए निपान, कोनो नइ पाए निपान। दाई, दीदी, भाई, बहिनी, भैया।